Flute Records. ये जमाने के परिवर्तन है। दो चुटकुले छोटे छोटे और सुनाऊंगा, फिर एसडीएम साहब को भी जाना है आगे, जैसा भी, क्योंकि मैं वो चुटकुले में जब तक नहीं आता तब तक मेरा पूरा बात नहीं होता। उन दो से पहले एक और मुझे ध्यान आ गया। आजकल इतना बदल गया रिश्ते नाते, पता नहीं कहाँ से आ गए। हरियाणा में भी एक नया रिश्ता आया, बहू अपने जेठ ने भाई साहब कहण लाग गई। नहीं तो बहू तो जेठ ने देख के गाल में भी न्यू साइड में लाग जाती, जुकर मारुति आला लकड़ियां का ट्रैक्टर तै साइड में लाग जा। बहू जेठ ने भाई कहें, साले जीजे ने भाई कहें, साली जीजे ने भाई कहें। नहीं तो रिश्ते वो तो बड़े पवित्र थे। मेरी बेटी का जन्मदिन था, वो उसकी मौसी कह लो, साली कह लो म्हारी, वो आगी। पता नहीं किस बात पे मेरे ती कहण लगी, "भाई साहब, ये चीज लेणा।" मैं बोला, "मुंह पे मारूंगा बकवास करती तो।" जै साली ने भाई कह दिया, म्हारे धोरै के रह गया? न्यू बोली, "नहीं जी नहीं, आजकल तो कहते हैं।" मखा, "मैं तो इतना मॉडर्न कोनी।" न्यू बोली, "मैं तो कहूंगी।" गेले मेरा साढू था, मखा, "इसने भी कह दे, तू तो इसने कह दे।" अरे हमारी मैडम बैठी, इस पे मेरे ती भाई कुहा दे। "अरे बेबे, 5-5 रुपए लेके अपने घरां जाओ, टिंडे लेण आ रही हो?" मखा, क्योंकि ये रिश्ते नाते तो बड़ी, नहीं तो बड़ी दिक्कत हो जाती है। आइए, मैं दो चुटकुले, जो मैं आया था उसके ऊपर। हाकड़ा आदमी पान की दुकान पर चला गया। पिछली बार भी मैं सुणा गया था, इस बार भी सुनाऊंगा। और हिम्मत है तो हंस के ना दिखाइयो। पान की दुकान पर चला गया, जाके बोला, "बाबा, भाई साहब, ये पान की दुकान है?" उसने कहा, "हाँ जी, पान की दुकान है।" ये हाकड़ा आदमी किसी बात पर अटक जाता तो अटक जाता। मीठे पान पर जो गुलकंद लगाते हैं, उसकी जरूरत थी। न्यू कह रहा, "अगर ये पान की दुकान है तो आप क्या..." वो अटक गया, गै पे गै नहीं बने। मुंह में बुलबुल आ गया, दीदे बाहर लिकड़ गए, घीटी फूल गई, जी लिकड़न हो रहा, लाग रहा गै बनान, कोशिश करके न्यू बोला, "आप क्या गु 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 गुलकंद है?" पान वाला बोला, "भाई साहब, गुलकंद तो है, फिर इतना गाढ़ा कोनी जितना मांगे है।" बोले, एक हाकड़ा एक साइड से आ गया, दूसरा दूसरी साइड से, जानकारी थी नहीं। वो कहण लगा, "ये बाबा, भाई साहब, ये रस्ता कहाँ जाएगा?" दूसरा हाकड़े ने सोचा, "तेरे स्वाद ले।" वो चुप रहा, बोला, "मैं तो तेरे से पूछ रहा हूँ, ये रस्ता कहाँ जाएगा?" उसको उठा गुस्सा, न्यू बोला, "जुण से गाम तेरी बुआ ब्याह रखी।" उसने सोचा, "रे, तेरे को गाली दे गया।" उसका हाथ में लठ था, मारा लठ, सिर फोड़ दिया। उसके एक ईंट थ्यागी, मारी ईंट, उसने उसका सिर फोड़ दिया। दोनों चोट खा के, सिर फुड़ा के एसएचओ साहब के पास पहुंच गए। न्यू बोला, "जी, सिर में चोट लाग रही।" रोवे बीर के मैं टके, न्यू बोला, "लाठी मार के मेरा सिर फोड़ दिया।" दूसरा बोला, "जी, मेरे को बुआ की..." बुआ की गाली दे था। वो थानेदार भी साहब आ गया। वो कहण लगे, "बे तुम न्यू बताओ, तुम्हारी लड़ाई किस बात पर हुई?" वो दोनों न्यू बोले, "जी, म्हारी तो इसे बात पर हुई थी।" बोले, न्यू बोले, "फिर लड़ाई की क्या बात, तुम तो साढू निकले, मौज लो।" बस जी, चलो एक और सुना देते हैं। बड़े राजी हुए बालक चुटकुले में। और अभी प्रीतपाल जी कहते 4 दिन की छुट्टी और भी खुश। एक प्राइमरी स्कूल के जड़ में शमशान घाट और पश्चिम साइड में छले, इसा सूत बैठा, उस महीने में सात बुड्ढे मर गए। बुड्ढा मर जा, चिता में आग लावे, धुआं उठे, मास्टर कहते जाओ छुट्टी। और बालक किलकी मारते, "जी साले हो बैठे रहे," न्यू करते हैं। सात बुड्ढे मर लिए। सातवां जब बुड्ढा मरया, छोरे कूदते हम राजी हो रे, और आगे जमा दो मरे मरे बुड्ढे जमा मरण हो रे, वो हुक्का पीण लाग रे। एक बालक ने बोला, "बैठे रहे, दो छुट्टी और बैठी इब्बे तो।" ये तो और इतनी समझदारी हरियाणा में। एक बुड्ढे की और एक वकील की आपस में खिंच गई। अड़ै बैठे तो घणे वकील, इनका तो डर भी लगता है, इनका तो मुकदमा कर देना, फीस भी नहीं लगती। तो वह दोनों आपस में बात करने लगे। बूढ़ा बोल्या, "मैं स्याणा।" वकील बोल्या, "मैं स्याणा।" बूढ़ा बोल्या, "मैं पढ़ रहा हूँ।" वकील बोल्या, "मैं पढ़ रहा हूँ।" बूढ़ा बोल्या, "अरे मैं कढ़ रहा हूँ, जितने दिन तन्नै आड़ै कोर्ट में बैठते ने हो गए, इतनी तो मेरी पेशी लाग ली।" ये वकील कहण लगे, "ले ताऊ, मैं तेरे पे तीन सवाल पूछूंगा, अगर तू मेरे का तीनों का जवाब तो दे देगा तो मैं तेरे को 100-100 रुपये इनाम दूंगा, ना तो 5-5 रुपये जुर्माना दे दिए। फिर तू मेरे पे पूछिए, अगर मैं तेरा जवाब तो दे दूं तो 5-5 रुपये इनाम दे दिए, ना तो 100-100 रुपये जुर्माना दे दूंगा।" बूढ़े ने सोचा, बस का भाड़ा और चाह परोठा का लिकड़ सके खर्चा। न्यू बोला, वकील साहब, तू ए पूछ भी। न्यू बोला, ताऊ, दो भाइयां का झगड़ा हो जा, करड़ी चोट लाग जा, कुण सी धारा लागेगी? मन्ने नहीं बेरा भाई, ले 5 रुपये। यानी वकील ने तीन सवाल पूछे और बूढ़ा जो है ना 15 रुपये जुर्माना दे गया। फेर कहने लगे, ले भाई वकील साहब, करड़ा हो जाए, नंबर मेरा। न्यू बोला, पूछ ताऊ। न्यू बोला, ऐसा जनौर का नाम बता जो आसमान में उड़ जा, एक पां धरती पर रह जा और दूसरा शिखर में। इब वकील कड़े टोहवै, इसे जनौर तो डिस्कवरी आले भी नहीं दिखांदे। इब सोचेगा, सोचेगा, थोड़ी देर में न्यू बोला, ताऊ कोनी बेरा। न्यू बोला, काढ भी 100 रुपये। इब वकील ने 100 रुपये दे दिए, बूढ़ा गोज में घालण लाग्या, बीच में हाथ पकड़ लिया। न्यू बोला, न्यू नहीं ताऊ, इसका उत्तर दे दे। न्यू बोला, ले 5 रुपये। बेरा मन्ने भी नहीं।